जी अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाह। मैं गुलाम मुर्तज़ा ज़फ़र कनाडा से ज़फ़रनामा लेकर हाज़िर हूँ। तो हमारे नाजरीन जैसा कि इंतज़ार कर रहे थे, आखिर वो काम हो गया जिसका इंतज़ार था और ब्रेकिंग न्यूज़ लेकर हम हाज़िर हैं कि आखिरकार आज़ाद कश्मीर के वज़ीर आज़म का इंतखाब जो है वो अमल में आ चुका है। और वज़ीर आज़म का इंतखाब एक बड़े ही ड्रामाई अंदाज में एक यानी ये एक नया मोड़ आया है सियासत में रातों रात, और जिसकी वजह से एक बड़ा ही ज़बरदस्त किस्म का जो है ना वो इत्तेहाद देखने में आया कि जिसमें पीटीआई का एक नया फॉरवर्ड ब्लॉक बना रातों रात, और फिर उसको मुस्लिम लीग और पीपल्स पार्टी की हमायत भी जो है ना वो हासिल हुई, और आखिरकार वज़ीर आज़म का इंतखाब जो है वो हो गया। जैसा कि पहले खबरें गर्दिश कर रही थी कि बैरिस्टर सुल्तान महमूद साहब का एक ब्लॉक जो है ना वो बन रहा है और उसके उनके साथ 8 आदमी हैं। तो ये जो इजलासात मुलतवी हो रहे थे, जो अभी हमने पहले जो है ना वो खबर दी आपको कि इजलास असम्बली के नहीं हो रहा था, मुलतवी हो रहा था, मगर पीछे बैकग्राउंड में कुछ खिचड़ी चल रही थी, कुछ दाल पक रही थी, और वो अब जो है ना वो सामने आई। हुआ ये कि आज रातों रात एक नया फॉरवर्ड ब्लॉक पीटीआई का बना, जिसमें के जो है ना वो मुख्तलिफ पीटीआई के जो मेम्बरान थे वो उसमें जो है वो शामिल थे, और उनमें रफीक नैयर साहब थे, अंसर अब्दाली साहब थे, और उसमें जो है वो फिर सादक अकबर अपने अजहर सादक साहब थे, अकबर इब्राहिम साहब थे, मीर अकबर साहब थे, दीवान अली चुगताई साहब, पीर मजहर साहब, बेगम इम्तियाज साहबा और अकमल सरगाला साहब, इन सब ने मिलकर एक फॉरवर्ड ब्लॉक बनाया। और पीटीआई का फॉरवर्ड ब्लॉक, असल में ये कंसेंसस क्रिएट हुआ, एक ब्लॉक बनाया गया जिसमें ये तय हुआ कि वजीर आजम होगा पीटीआई से, सदर बैरिस्टर साहब का जो है ना वो मुआवजा किया जाएगा, बैरिस्टर साहब को निकाला जाएगा, और सदर होगा पीपल्स पार्टी से, जो कि ज्यादा इम्कान है कि शायद चौधरी यासीन साहब भी हों, वो बाद में देखेंगे कि कौन आता है, और स्पीकर होगा नून लीग से। तो इन सब ने मिलकर एक इत्तेहाद किया, और फिर जो कि इजलास नहीं हो रहा था तो पीर मजहर साहब ने तारीख पेश की स्पीकर को कि कायदे में जो है ना कायदा मुअत्तल किया जाए और इंतखाब का शेड्यूल का ऐलान किया जाए। तो फिर सेक्रेटरी असम्बली को हदायत की गई, शेड्यूल का जो है ना वो ऐलान हुआ, और उसके बाद असम्बली का अजलास यानी अगली तारीख शुरू हो गई है कल की, जो वहाँ 20 हो चुकी होगी। तो रात को कोई तकरीबन 12:30 बजे के बाद ये इजलास जो है ना वो वहाँ शुरू हुआ, और उसमें पीर अनवारुल हक नहीं बल्कि चौधरी अनवारुल हक साहब के ऊपर इत्तेफाक हुआ कि चौधरी अनवारुल हक साहब जो स्पीकर थे अभी पीटीआई की गवर्नमेंट के और उनकी हुकूमत के, उनको जो है ना वो वजीर आजम बनाया जाएगा। और फिर उनके कागजात जमा हुए, और बिला मुकाबला यानी किसी और ने कागज जमा नहीं कराए, क्योंकि मामला पहले तय हो चुके हुए थे, और ये जो आपस में गुफ्तो शनीद हुई ये फाइनल मराहल में पहले हो चुकी थी, और फिर बाहमी इत्तेफाक से वहां असम्बली का इजलास जब शुरू हुआ तो उसमें करारदाद पेश की गई, जो है ना वो कागजात जमा करवाए गए, और कागजात सिर्फ एक ही आदमी के जमा हुए, वो चौधरी अनवारुल हक साहब के हुए हैं, और वो बिला मुकाबला वजीर आजम आज़ाद कश्मीर जो है वो मुंतखब हो चुके हैं। चौधरी अनवारुल हक साहब का तल्लक बरनाला से है, जट बरादरी से हैं ये, और काफ़ी मशहूर इनका ख़ानदान है, जो है ये सारे जो हैं ये जो है वो सियासत में काफ़ी आगे हैं और पॉपुलर भी हैं वैसे, और सारे सब मेम्बरान ने इनकी हमायत की है। और अब जो देखने में आ रहा है कि इसके बाद जो अब जो इंतखाबात होने हैं सदर का, और उसके बाद जो वजीर बनने हैं वो भी सदर तो पीपल्स पार्टी से होगा, और स्पीकर जो हैं वो मुस्लिम लीग नून से होंगे, और फिर आमर यासीन, जावेद इकबाल साहब बडानवी, बाज़ल नकवी साहब और मियाँ वहीद साहब, कासम मजीद साहब, ये पीपी की तरफ से जो है ना वो वजीर होंगे, और नून लीग की तरफ से कर्नल वकार साहब, और एक डिप्टी स्पीकर भी इनके ही होंगे नून लीग के, और फिर
عامر الطاف صاحب جو ہیں، رضا قادری صاحب یہ نون لیگ سے وزیر ہوں گے، اور پھر مشیر بھی جو ہے نا وہ وزیر اعظم کے وہ نون لیگ سے ہوں گے، اور اس طرح جو ضلع کوٹلی سے متحدہ اپوزیشن سے پی پی سے 2 وزیر اور ایک سینئر پارلیمنٹیرین مشیر حکومت ہوں گے۔ تو اس طرح یہ جو اونٹ ہے یہ اس کروٹ بیٹھا ہے کہ آخر چودھری انوار الحق صاحب جو سپیکر تھے پی ٹی آئی کے، وہ پی ٹی آئی کی ہی طرف سے جو مخلوط حکومت بنی ہے اب آزاد کشمیر کی، اس میں وزیر اعظم تو پی ٹی آئی کے ہی ہوں گے، مگر باقی وزیر اور مشیر وہ دوسری پارٹیوں سے ہوں گے، نون لیگ سے اور پیپلز پارٹی سے۔ اس میں بھی کہتے ہیں کہ سب سے بڑی گیم جو کی ہے وہ زرداری صاحب نے کی ہے، اور زرداری صاحب اس کے پیچھے تھے، اور دیکھیں کہ انہوں نے کس طریقے سے سارے معاملات جو ہے نا وہ چلائے ہیں۔ اور اس میں لگتا ایسے ہی ہے کہ بیرسٹر سلطان محمود صاحب کے برے دن آنے والے ہیں، اور چونکہ وہ ہر جگہ گیمیں کرتے رہے ہیں، پارٹیاں بدلتے رہے ہیں، اور ابھی بھی انہوں نے فارورڈ بلاک بنوا دیا تھا، تو اب سب نے یہی سوچا ہے، میرا خیال ہے کہ مرکزی قیادت جو پی ٹی آئی کی تھی انہوں نے بھی، کہ یہ شخص تو ہر جگہ جمپ مار کے آگے ہوتا ہے، تو اب اس سے جان چھڑائی جائے۔ تو مجھے لگتا ہے کہ اب بیرسٹر صاحب کے دن جو ہے نا وہ ختم ہوتے جا رہے ہیں۔ بہت انہوں نے وزارت عظمیٰ بھی کافی حاصل کی ہیں، صدارتیں بھی حاصل کی ہیں، مگر اب کوئی مشکل وقت دیکھنا پڑے گا انہیں، اور لگتا ایسے ہی ہے کہ شاید اب اگلے صدر جو ہے نا وہ چودھری یاسین صاحب ہوں، یا ہو سکتا ہے لطیف اکبر صاحب ہوں۔ تو دیکھتے ہیں کہ پیپلز پارٹی کس کا نام لاتی ہے صدارت کے لیے، مگر یہ مسئلہ حل ہو گیا ہے، اور اب آزاد کشمیر کے جو نئے وزیر اعظم ہیں سردار تنویر الیاس خان کے بعد، وہ چودھری انوار الحق صاحب وہ منتخب ہو چکے ہیں۔ تو ناظرین کے لیے ہم یہ بریکنگ نیوز لے کر آئے ہیں، تو خوش رہیے اور عید کی خوشی دوبالا کیجئے، کیونکہ کشمیر کا یہ مسئلہ حل ہو گیا ہے، اور انہوں نے پاکستان کے سیاستدانوں کو بھی ایک سبق دیا ہے کہ اتحاد کرو، متفق ہو جاؤ کسی ایک بات پہ۔ اگر لڑتے رہو گے تو نہ تم کھیلو گے نہ دوسرے کھیلیں گے۔ تو ہو سکتا ہے کہ اب عمران خان صاحب کو بھی کچھ جو ہے نا وہ سمجھ آئے، اور جیسے آزاد کشمیر میں انہوں نے تھوڑا سا جو ہے نا وہ ہلکا رخ اختیار کیا ہے، ہو سکتا ہے کہ پاکستان میں بھی ایسا ہی کریں، اور پاکستان میں بھی کوئی اس طرح کی مخلوط حکومت یا کوئی درمیانہ راستہ کوئی نکل آئے، اور سیاست اسی کو کہتے ہیں، اسی طرح ہونا چاہیے۔ دیکھتے ہیں آگے کیا ہوتا ہے، اللہ کرے کہ جو بھی ہو ملک کی بہتری کے لیے ہو۔